रोहड़ी में सिंधी अदबी संगत तरफा करबला के शहीदन के शायरी ज़रिए भेटा पेश कई वई। वधिक तफ़सील ॾिसंदासीं एडी घुनियो जी हीअ रिपोर्ट। सिंधी अदबी संगत शाखा रोहड़ी पारां हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं ॿियनि करबला जे शहीदन खे ख़राज पेश करण लाइ महफ़िल मुसालमा सलाम जी महफ़िल मुनक़द कई वई। जंहिं महफ़िल में सिंध जे नाले वारे शाइरनि सैयद नूर रिज़वी, अदल सुमरो, अख्तर दरगाही, आगा सजाद, निसार शाह, प्रेस क्लब जो सदर हाजी अब्दुल जवाद अब्बासी, मुजाहिद बोज़दार ऐं ॿियनि शाइरनि, अदीबनि ऐं शहरुनि वॾे अंग में शिरकत कई। हुसैन राहे खुदा में शहीद थी याद थियो, हयाते उखरवी यादो ही जिंदगी चाहे, सलाम इब्ने अली ते अजे शबे आशूर, दियो विसाए बुधायो त रोशनी चाहे। आरन मजली नूर शहादत जो फलसफो, आहे वयो धूर थी यजीदी दस्तूर, थे नदियां दूर कॾहिं दर्द हुसैन जो। शाम जी बाज़ार में नाचा कजो, गम न थो विसरी सघे, गम न कजो। उरूज दुनिया जा नीज आहिनि, हुसैन आहे बुलंद एॾो, जो दीद जो दोष मुस्तफ़ा ते सवार अक्सर हुसैन मौला। सिंधी अदबी संगत रोहड़ी शाख ऐं उन्हनि सां ॿिया दोस्त बि ताउन करे 4-5 साल थी विया आहिनि। असां हिते शोदाए करबला अलैहिस्सलातु वस्सलाम जो ही तॾो विछाईंदा आहियूं। ॾाढी ख़ूबसूरत महफ़िल मुसालमा इनक़ाद पसीर थींदी आहे। आशूर जे हवाले सां ही हिकिड़ी महफ़िल सलाम जी महफ़िल रोहड़ी में रखी वई ऐं मां सम्झां थो त रोहड़ीअ जे जेके इल्मी अदबी सरगर्मियूं आहिनि उन जे हवाले सां हीअ महफ़िल हिकिड़ी पंहिंजी मुनफ़रद क़िस्म जी महफ़िल हुई, जंहिंमें तरफ़ां जेको ही प्रोग्राम थियो नया जे 2-3 सालनि खां कनि था दोस्त जेको आहे असीं शिरकत जी कयूं था। तमामु हिकिड़ो बहितरीनु प्रोग्राम आहे। शाइरनि, अदीबनि ऐं आलिमनि पंहिंजे मुनफ़रद तसनीफ़ुनि, शाइरी ऐं मुख़्तलिफ़ इल्मी काविशुनि ज़रिए लफ़्ज़नि ऐं सोचुनि जी भेटा पेश कंदे करबला जे शहीदनि जे फ़लसफ़े ऐं फ़ज़ीलत खे बयानु कयो। कैमरामैन इरफान घुनियो सां एडी घुनियो, सिंधी न्यूज़ रोहड़ी।